नमस्कार। तुं'दा सारें दा पैह्लें बड़ा ही धन्नवाद, मेरियां वीडियोज़ जेह्ड़ियां बी ऐ हियां डोगरी डिशेज़ दियां, उसी लाइक करने आस्तै। जि'यां कि हून बरसात आने आह्ली ऐ, में सोचेआ क्यों ना तुहानू पैह्लें इक ट्रेडिशनल डोगरा रेसिपी जेह्ड़ी मालपूड़े दी, ओह् दस्सी जाए। साढ़ी जेह्ड़ी ट्रेडिशनल डोगरा रेसिपी ऐ, लोक तुसें दिक्खेआ होना बड़े चाल्ली दे मालपूड़े बनांदे न, पर असें जेह्ड़े मालपूड़े अज्ज, लोक जि'यां तुसें सारें दिक्खेआ कि बड़े चाल्ली दे मालपूड़े बनांदे न, जि'यां कोई आटे दा, कोई सूजी दे, कोई मैदा सूजी दे मलाइयै, कोई ब्रैड क्रम्ब पाइयै, इस तरीके दे बड़े सारे मालपूड़े बनांदे न। पर साढ़े जेह्ड़े डोगरा ट्रेडिशनल मालपूड़े दी रेसिपी ऐ, ओह् इन्नी यूनिक ते इन्नी बक्खरी ऐ ना कि तुस इक बारी जिसलै बनाइयै दिखगे, थुआढ़ा मन करना इ'यै मालपूड़े अस बार-बार बनाचै। असें इसी मालपूड़े गी बनाने आस्तै सारें कोलू पैह्लें बनाने पौना चानी। चानी बनाने आस्तै में पतीला रक्खी लेदा। चानी बनाने आस्तै में एह् पतीली रक्खी लेई ऐ। असें गैस आन करनी ते जिन्ना असें खंड लैनी, उन्ना गै असें, ओह्दा अद्धा असें पानी लैना। जिन्नी खंड, ओह्दा अद्धा पानी। एह् खंड में इक कटोरी लेई ऐ। हून असें केह् करना, अद्धी कटोरी जेह्ड़ा ऐ, ओह् पानी लेई लैना। एह् लेइयै असें केह् करना कि इसी ना ल्हांदे रौह्ना, ताकि जेह्ड़ा एह् साढ़ी खंड ऐ, एह् थल्लै निं लग्गी जाए। एह् तुसें उसलै तक थोह्ड़ा जेहा बार-बार ल्हाने पौना, जिसलै तक एह् पिघलना निं शुरू होई जाए। जि'यां एह् पिघलना शुरू होई जाए, फिर तुस अपना अगला कम्म शुरू करी सकदे। एह् खंड जि'यां आस्ता-आस्ता पिघलदी जंदी ऐ, हून अस केह् करने आं, एह्दे कन्नै-कन्नै गै मालपूड़े दी जेह्ड़ा समान ऐ, ओह् त्यार करी लैन्ने आं। ओह्दे आस्तै में लेदा ऐ खोआ। खोआ जेह्ड़ा ऐ, एह् में सादा लेदा ऐ, असें थोह्ड़ा पाना खोआ। एह्दे आस्तै असें केह् करना कि खोआ अद्धा लैना, अद्धे कोला बी घट्ट। तुसें अपना पैह्लें दिक्खी लैना, तुसें किन्ने जने आस्तै मालपूड़े चाहिदे। जि'यां अस घर अज्ज दो त्रै जने आं, असें मालपूड़े जेह्ड़े बनाने न, ओह् उन्ने गै बनाने न जिन्ने हारे खलोई जान। वैसे एह् बने दा खराब बी निं होंदा, जेह्ड़ा एह्दा समान त्यार होए दा होंदा। इसी असें लेइयै इसी आस्ता आस्ता छूरी लैना, इ'यां करियै छूरी लैना। एह् में तुहानू छूरियै फिर दस्सनी आं। एह् साढ़ा खोया जेह्ड़ा हा, इसी खोए गी में, एह् दिक्खो, ग्रेट करी लेआ, कद्दूकस करियै रक्खी लेआ। हून असें एह्दे च पानी मैदा। मैदा पाने दा फायदा एह् होंदा कि इक ते बाइंडिंग आई जंदी शैल करियै, चीज बज्झी जंदी जिसलै असें इसी पाना, इ'यां बिखरना निं ऐ। ते दूआ, सोआद बी बधदा। एह् में इक कटोरी पाया, इक कटोरी खोआ, इक कटोरी मैदा और इक ही कटोरी में पाया एह्दे च सूजी। सूजी बरीक मोटी जेह्ड़ी मर्जी तुहानू थ्होए, ओह् तुसें पाई लैनी। एह्दे कन्नै केह् होंदा कि एह्दे च फर्मनेस आंदी, मतलब मजबूती आंदी, और एह् जेह्ड़ियां इ'यां साइडां न, ओह् बिल्कुल इ'यां खिड़े खिड़े दियां आंदियां न। एह्दे बाद तुसें एह्दे च पाना 6 चम्मच कार्न, मक्की दा आटा होए ओह् पाई लैओ शैल रिफाइन करियै। एह् कार्न स्टार्च एह्दे च में 6 चम्मच पाई दित्ता। एह्दे कन्नै जेह्ड़ी साढ़ी मालपूड़ा ऐ, एह् फटदा निं ऐ। जिसलै तुसें इसी पाना, इन्ने इसी बिल्कुल बन्नी लैना। ओह्दे बाद असें केह् करना कि एह्दे च असें दुद्ध पाने दी जरूरत निं ऐ, क्योंकि असें एह्दे च खोया पाए दा। हून असें केह् करना, एह्दे च 1 जां 1.5 कप जेह्ड़ा ऐ, ओह् पानी पाना। पानी जेह्ड़ा ऐ, तुसें अपने इसी घोल दी ओह् दिक्खियै पाना कि ज्यादा पतला निं होई जाए। इसी थोह्ड़ा थोह्ड़ा करियै पाना ते घोल एह्दा बनांदे जाना। एह्दा घोल जेह्ड़ा ऐ, तुसें इ'यां गै बनाना जि'यां तुस ओह्दा घ्यूर बगैरा दा बनांदे ओ, ना बड़ा पतला, ना बड़ा भारा। एह् दिक्खो, एह् में इसी घोलना शुरू करना। इसी तुसें शैल करियै थोह्ड़ा जोर लाइयै करने पौना, क्योंकि थुआढ़े कोल एह्दे च मैदा ऐ ते खोआ। खोआ जेह्ड़ा ऐ, ओह् बिल्कुल टुट्टना चाहिदा, ओह्दी गुठली नेईं बचनी चाहिदी। एह्दे च में अद्धा कप पानी होर पाना ऐ, पर थोह्ड़ा थोह्ड़ा करियै पान्ने आं, घना निं होई जाए। जेह्ड़ी एह् मालपूड़ा जेह्ड़ा ऐ, साढ़े जम्मू दे लोकें दी इक ऐसी डिश ऐ जिसी लोक बड़े खुशी नै खंदे ऐ। जि'यां बरसात दे मौसम दी मतियां सारियां साढ़ियां डोगरें दियां पकवान न, जि'नेंगी अस लोक बड़े खुशी-खुशी खन्ने आं। जि'यां अस कदी जिसलै निक्के हे ते ग्रां च रौंह्दे हे, ते मालपूड़े दी त्यारी 2 दिन पैह्लें ही शुरू होई जंदी ही। घरें च दुद्ध जैदा होंदा हा, पैह्लें खोआ बनदा हा। सानूं खुशी दा कोई ठकाना नेईं होंदा कि बस मालपूड़े बनने आह्ले न। बाह्र किन-किन बरखा लग्गी दी होऐ, किन-मिन बरखा लग्गी दी होऐ जां लग्गी दी होऐ झड़ी, ते मन करदा कुछ ना कुछ खाने दा। उम्मीद करां तुस एह् आह्ली जेह्ड़ी साढ़ी मालपूड़े दी रेसिपी ऐ, इसी इक बारी बनाइयै जरूर दिखगे। और एह्दा सोआद इन्ना अच्छा आंदा कि मूंह च घुली जंदी ऐ। और एह्दा कॉम्बिनेशन जेह्ड़ा ऐ, एह्दा मेल जेह्ड़ा ऐ, स्हेई रबड़ी कन्नै ऐ। बस एह् मेरा होई गेआ। हून में केह् करना, पैह्लें में इसी चैक्क करना कि मेरा एह् जेह्ड़ी चानी ऐ, एह् बनी ऐ जां नेईं। इसी दिक्खने आस्तै एह् होई पेदी ऐ। हून असें इसी करना बंद। चाशनी बनी पेदी ऐ, चानी साढ़ी। एह्दे च असें पाना रोज वाटर, पर पैह्लें अस करने आं, दिक्खी लैन्ने आं कि एह्दी तार बना दी जां नेईं। असें एह्दी तार जेह्ड़ी बनानी ऐ, बिल्कुल सिंगल तार बनानी ऐ। एह् होई पेदी ऐ, हून असें इसी करना बंद। ते एह्दे च पाना रोज वाटर। रोज वाटर जेह्ड़ा गुलाब दा जल ऐ, एह्दे कन्नै केह् होंदा, एह्दी खुशबू बधी जंदी ऐ। ते एह् जेह्ड़ी मैह्क जेह्ड़ी एह्दी बधदी ऐ, ओह्दे कन्नै सोआद जेह्ड़ा ऐ, ओह् बधी जंदा। एह्दे च में थोह्ड़ा हारा पाना इलायची दा पाउडर। इसी पाइयै हून में इसी उतारियै रक्खी देना साइड पर। मालपूड़े दा जेह्ड़ा स्हेई मेल ऐ, ओह् ऐ रबड़ी कन्नै। ते रबड़ी बनाने आस्तै में इत्थै पतीली रक्खी लेई ऐ। पतीली च पाई लेआ में 1 लीटर दुद्ध। 1 लीटर दुद्ध जेह्ड़ा ऐ, ओह् फुल क्रीम मिल्क ऐ, मतलब एह्दे च कोई मलाई बगैरा कुछ निं कड्ढे दा में। इसी बनाने आस्तै में इसी गैस आन करती, इसी में रक्खी देना। हून में केह् करना, बैटर जि'यां तुहानू पता आलमोस्ट त्यार होई पेदा, एह् कढ़ाई रक्खी लेई, कढ़ाई च पाना में 1 कटोरी देसी घ्यो। अच्छा, घ्यो जां रिफाइंड तेल तुस कुछ बी यूज करी सकदे ओ, कुछ बी इस्तेमाल करी सकदे ओ। में इत्थै देसी घ्यो गै करन लगी आं, क्योंकि देसी घ्यो दा सोआद जेह्ड़ा ऐ, ओह् बक्खरा ही आंदा। और इसी जदूं तकर एह् गर्म होंदा, असें केह् करना कि एह् जेह्ड़ा साढ़ा बनाए दा असें एह्दा घोल, इसी असें शैल करियै फैंटी लैना। एह्दे च असें पानी सौंफ। जि'यां तुहानू सारें गी पता कि सौंफ दा जेह्ड़ा खुशबू ऐ, ओह् मालपूड़े दा इक कॉम्बिनेशन ऐ। ओह् में ज्यादा पान लगी आं, क्योंकि सौंफ मेरी इ'यां बी बड़ी पसंद दी चीज ऐ। एह्दा सोआद मिगी बक्खरा गै लगदा। अच्छा, हून में एह् केसर घोलियै रक्खे दा हा, केसर दा असें पानी एह्दे च पाई लैना और पाइयै एह् बी असें चलाई लैना। केसर दी खुशबू, केसर दे मैह्क इसी होर बधाई दिंदा। उम्मीद करङ तुस एह् रेसिपी इक बारी बनाइयै जरूर दिक्खेओ डिश मेरी। अगर कुसै गी पसंद निं आए तां भाई माफी, जेह्ड़ी में बचपन च खाद्धी दी ऐ, एह् ट्रेडिशनल साढ़ी डोगरा डिश। इ'यां ते आल ओवर इंडिया जां आल ओवर वर्ल्ड च लोक इसी बनांदे न, पर जेह्ड़ी एह् इस तरीके कन्नै बनाने दा तरीका ऐ, एह् में दिक्खेआ बड़े घट्ट लोक करदे न। मेरी अपने पिच्छे ग्रां परिवार च मालपूड़े असें इ'यां ही खाद्धे, ब्रैड रोल आह्ले कदें बी नेईं खाद्धे। हां, एह् ऐ कि जदूं दी इस मकान च आई दी आं, आपूं बड़ी बारी बनाए। एह् साढ़ा, एह् दिक्खो, बैटर रेडी ऐ। हून असें केह् करना, इसी कड्ढी देना बाह्र। घ्यो असें जेह्ड़ा ऐ, ओह् ना मता गर्म करना, इसी असें थोह्ड़ा जेहा मीडियम हीट पर रक्खना। एह्दे च थोह्ड़ा जेहा असें इलायची दा पाउडर बी पाई लैना और पाइयै इसी फिर फैंटी लैना। तेल साढ़ा गर्म ऐ ते घ्यो साढ़ा गर्म ऐ। हून असें केह् करना, एह् इक इक चुक्कियै पांदे जाना। एह् तुसें इ'यां पाना कि एह् अपने आप गै आस्ता आस्ता उप्पर आई जाए। इसी तुसें तां तक निं छेड़ना जद तक एह् आपूं चकोइयै उप्पर निं आई जाए। दुद्ध गी असें रबड़ी बनाना, ते उस बजह कन्नै इसी जिन्ना असें पाए दा, एह्दे कोला अद्धे कोला बी घट्ट रेही जाए, फिर असें इसी चुक्कना। एह् दिक्खो, किन्नी शैल फुल्ली ऐ। बस, इसी चुक्कियै असें इ'यां परती। एह् इन्नी मुलायम होनी ऐ खाने च कि तुसें बस मूंह च रक्खना ते घुली जानी। और एह्दा सोआद जेह्ड़ा ऐ, ओह् तुस जां थुआढ़ा परिवार जेह्ड़ा, कदें निं भुल्लन लगा। इसी तुसें बनाइयै जरूर दिक्खेओ इक बारी। एह् साढ़ी रेडी ऐ, त्यार होई दी ऐ। दिक्खो किन्नी शैल बनी दी ऐ, मन करा दा इसी दिखदे गै र'वो। बस इसी असें प्लेट च कड्ढी लैना और इस्सै तरीके कन्नै असें होर बनांदे। इसी तुसें इ'यां करियै पाई देना और बाद च इसी फुल्लने आस्तै छोड़ी देना। साढ़े मालपूड़े जेह्ड़े न, ओह् दिक्खो तुस, पक्की चुके न सारे। हून एह् जेह्ड़ा साढ़ा दुद्ध ऐ, एह् दिक्खो, एह् बी घना होन लग्गे दा। पर अगर तुस चांह्दे ओ कि थुआढ़े कोल इन्ना टाइम निं ऐ और जल्दी पकाने, जल्दी खाने दा मन ऐ, ते तुस एह्दे च जेह्ड़ा कंडैंस मिल्क होंदा, गाढ़ा कीते दा ऑलरेडी दुद्ध रक्खे दा होंदा जेह्ड़ा असें, ओह् बी पाई सकदे ओ, जां फिर तुस एह्दे च खोआ बी पाई सकदे ओ। अच्छा, हून असें केह् करना, में इसी गै गाढ़ा होन देना। असें एह्दे च पाई लैनी थोह्ड़ी जेही सौंफ, कुटोई दी इलायची। इसी असें गाढ़ा होन देना। इत्थै साढ़ी एह् त्यार होई दी ऐ। इसी असें केह् करना, जेह्ड़ी साढ़ी चाशनी बनी दी ही, ओह् साढ़ी अगर ठंडी होई दी होऐ, तुसें उसी जरा जरा पैह्लें गुनगुना करना। जेह्ड़ा साढ़े कोल एह् पानी बचे दा हा केसर दा, में एह् बी एह्दे च ही पाई ओड़ना। बस, हून ओह्दे बाद एह् साढ़ा गर्म होए दा चाशनी, एह्दे च असें इक करियै इ'नेंगी डुबोई देना। एह् चाशनी साढ़ी थोह्ड़ी निग्घी निग्घी होई पेदी ऐ। बस, एह्दे च असें इ'नेंगी पाइयै कोई 1 मिनट कोला बी घट्ट टाइम तक रक्खना। इ'यां तुस इ'नेंगी पाई पाइयै एह्दे च डोब्बी डोब्बियै, उप्पर थल्लै, उप्पर थल्लै, परती परतियै इ'नेंगी एह्दे च सेड़दे जाना, ताकि जेह्ड़ी साढ़ी चाशनी बनी दी ऐ, ओह् एह् पूरी दी पूरी सोखी र'वै अपने अंदर। एह् दिक्खो, रबड़ी साढ़ी गाढ़ी होन लगी पेदी ऐ। हून असें केह् करना, एह्दे च थोह्ड़ी, अगर तुस फिक्की खाना पसंद करदे ओ, तुस फिक्की खाओ, पर में केह् करना, एह्दे च कोई 2 चम्मच खंड पानी ऐ, क्योंकि चाशनी ते है गै, पर रबड़ी बी जेह्ड़ा मिट्ठा ज़्यादा होए ना, वाह, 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 क्या सोआद आंदा, मज़ा आई जंदा। एह् दिक्खो हां, साढ़ा एह् जेह्ड़ी रबड़ी ऐ, एह् दिक्खो किन्नी अच्छी आई ऐ। काश, में तुहानू एह्दी खुशबू जां एह्दी मैह्क दस्सी सकदी। आहा, क्या फ्लेवर ऐ! इक बारी तुस बनाइयै दिक्खेओ। हून में इसी करन लगी आं ऑफ। ऑफ करियै इसी में कड्ढ देना एह्दे च। इसी में थोह्ड़ा जानियै थोह्ड़ा पतला रक्खे दा, क्योंकि जि'यां जि'यां एह् ठंडी होनी ऐ, उ'आं उ'आं एह् कट्ठी होनी ऐ। बस इसी असें छोड़ देना। एह् साढ़े मालपूड़े जेह्ड़े न, एह् असें पैह्लें डोबियै रक्खे दे हे। एह् दिक्खो, क्या जबरदस्त सोआद ऐ ते क्या एह्दा फ्लेवर ऐ। काश, में तुहानू दस्सी सकदी इत्थै। वाह, मेरा मन करा दा पैह्लें रक्खां बाद च, पैह्लें इसी खाई लैं। हून असें इसी गार्निश करना रबड़ी कन्नै। एह् दिक्खो, वाह, रबड़ी दिक्खो तुस, ते एह् दिक्खो, मज़ा आई जाना तुहानू। एह्दे पर असें पाने थोह्ड़े हारे ड्राई फ्रूट। एह् तुस इस बरसाती बनाइयै जरूर दिक्खेओ ते मिगी बी जरूर याद करेओ। अगर तुहानू पसंद आग तां। एह्दे उप्पर एह् गुलाब पैटल्स में, एह्दियां पंखुड़ियां में सुखाई दियां हियां। जरा सारी सौंफ, बस। हून तुस मिगी दस्सो कैसी बनी साढ़ी एह् डोगरा डिश। एह् साढ़े मालपूड़े न, जि'नेंगी अस बड़े सोआदले करियै खन्ने आं। और एह् साढ़ियां विरासतां न, असें इ'नेंगी सांभने गै पौना। एह् ओह् डिश ऐ जेह्ड़ी बचपन च सानूं इन्नी खलाई दी ऐ कि अज्ज तक एह्दा सोआद जेह्ड़ा ओह् मूंह च घुलदा ऐ। इसी तुसें बस मूंह च पाना, एह् घुली जानी। उम्मीद करङ तुहानू एह् वीडियो पसंद आग। अगर कोई फिर बी गलती रेही जंदी ऐ, प्लीज कमेंट करियै दस्सेओ, अगली बारी फिर सुधार करी लैगे। तुं'दा सारें दा मता मता हिरखी धन्नवाद। और हां, इक गल्ल आखर च में होर आखङ कि अगर तुस चाह्न्ने ओ कि अस आटे दी ड्राई फ्रूट आह्ली मालपूड़े बनाचै जां कोई होर ब्रैड बगैरा आह्ले, ओह् बी रेसिपीज इन्नियां जबरदस्त न कि अगर उसी इक बारी तुहानू में बनाइयै दसगी, थुआढ़ा मन करना बार बार बनागे अस उसी। अगर तुस एह्दे उप्पर रबड़ी नेईं सुट्टना चांह्दे, रबड़ी गी कन्नै इसी डिप करियै बी खाई सकदे ओ तुस, जि'यां तुहानू सोआद लग्गे। तुं'दा सारें दा मता मता हिरखी धन्नवाद। कोशिश करेओ इसी बनाने दी ते अपनी एह् जेह्ड़ियां साढ़ियां डोगरा विरासतां न, डिशेज न, इ'नेंगी सांभने दी। अगर फिर बी कोई चीज बुरी लगदी ऐ ते कमेंट करेओ।